नाज़रीन, घोसपुर भरसा नापुर कोट इंडस हाईवे ते हथियारबंदनि मस्ता गाड़ी ते हमलो करे फायरिंग करे ॾिनी। हिकु ॼणो क़त्ल थी वियो ऐं हिकु ज़ख़्मी थी पियो। धाड़ेल पारां घोसपुर वासी नौजवान अब्दुल रशीद मलिक खे अगवा करे फरार थी विया आहिनि। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे ज़हूर ओगाही। जी ज़हूर, छा तफ़सील आहिनि? मां वाके ॿुधाईंदो हलां त कश्मीर खां नापरकोट ताईं पूरो इलाइक़ो जेको आहे उहो ॾोयारे यरगोमाल करे छॾियो आहे। ॾोयारे असुर वेल नापरकोट जे इलाइक़े लुंडी शाह ख़बर सां मज़दा ते हमिलो करे जदीद हथियारनि सां फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में घोसपुर वासी पोरियत अमीर बख़्श मलिक खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो ऐं संदसि साथी राज़न मलिक खे लाहे अगवा करे कचे तरफ़ फरार थी विया। मां वाके ॿुधाईंदो हलां त ॾोयारनि जी फायरिंग में संदसि टियों साथी फ़कीर ज़ाहिद मीराणी भी गोलियूं लॻण सबबि सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे नाज़ुक हालत में सखर जी हेरा इस्पताल मुंतक़िल कयो वियो। मां वाके वधीक ॿुधाईंदो हलां त वाक़े जे इतला बाद हद जी पुलिस वाक़े वारे हंधि रवानी थी वई आहे, जॾहिं त पुलिस जे पहुचण खां अॻु में ई ॾोयारी कचे तरफ़ फरार थियण में कामयाब थी विया आहिनि। मां वाके ॿुधाईंदो हलां त फौती नौजवान जो लाश घर पहुचण ते संदसि जे घर में कोराम अची वियो आहे। वाज़े रहे त ॾोयारे गुज़िरियल 24 कलाकनि में 6 माण्हू अगवा ऐं हिकु ॼणे खे क़त्ल करे छॾियो आहे। जी।